प्रजाम् मे गोपायाम् अमृतत्वाय जीवसे जाताञ्जनित्यमानाञ्जाम् अमृते सत्ये प्रतिष्ठिताम् अधर्वापितुम् मे गोपायाम् रसमन्नमिहायुषे अधत्थायोषीदतनोम् अविषन्नपितुम् गुणोम् शत्रुस्य पतोन्मे गोपायाम् द्विपादो ये चतुष्पदाम् अस्तास्य पाश्चयाग्रीम् यै चैकसपासुकाम् सप्रासथाम् मे गोपाया एकसब्जा सभासदाः। महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी महिषासुरवर्धनी देव्यै नमः। पुष्पान्नहारति समर्पयामि। పళ్ళులో పెట్టాయా నువ్వు తీరుపల్లెం చేసుకోవాలి అమ్మ. అక్కడ మంచి గుమ్మడికాయ కూడా ఉంది, తీయండి. అక్కడే ఉంది చూడండి, వెనకాల దినేష్ గారు.